ब्रह्मा देई देता ये कललनवा गोदिया मोरी सुनी हो। ब्रह्मा देई देता ये कललनवा त गोदिया मोरी सुनी हो। पहिला ललनवा ब्रह्मा बनवै त गोदी भई ठामै त गोदी भई ठामै हो। ललना जाई के जन्मा रानी गोदिया छठे दिन आया छठे दिन आया हो। तब त ना जा रानी गोदिया कहनवा नाही मानव कहनवा नाही मानव हो। ब्रह्मा साउरी में रही है मोरी मैया तो रोई मरी जई हई हो। दूसरा ललनवा ब्रह्मा बनवै तो गोदी भई ठामै त गोदी भई ठामै हो। ललना जाई के जन्मा रानी गोदिया बरहे दिन में आया बरहे दिन आया हो। तब त ना जा रानी गोदिया कहनवा नाही मानव कहनवा नाही मानव हो। ब्रह्मा बुआ मोरी लाई है धैया त रोई चली जई हई हो। तीसरा ललनवा ब्रह्मा बनवै त गोदी भई ठामै त गोदी भई ठामै हो। ललना जाई के जन्मा रानी गोदिया का रानी गोदिया बरहे साल आया बरहे साल में आया हो। तब त ना जा रानी गोदिया कहनवा नाही मानव कहनवा नाही मानव हो। ब्रह्मा बाबूजी रोई के मरी जई है कमर टूटी जई है कमर टूटी जई हई हो। चौथा ललनवा ब्रह्मा बनवै तो गोदी भई ठामै तो गोदी भई ठामै हो। ललना जाई के जन्मा रानी गोदिया 16 साल में आया 16 साल में आया हो। तब तो नाम जा रानी गोदिया कहनवा नाही मानव कहनवा नाही मानव हो। ब्रह्मा दूसरे क बेटी विधवा होई है त दोष हमके लगी है त दोष हमके लगी हई हो। पाँचवा ललनवा ब्रह्मा बनवै त गोदी भई ठामै त गोदी भई ठामै हो। ललना जाई के जन्मा रानी गोदिया बूढ़ाई तब आया बूढ़ाई होई के आया हो।
आठ महीनावा के बीतत नावा एके लागत नावा एके लागत हो। ललना जन्म लिहल अवध नगरिया महल उठे सोहर महल उठे सोहर हो।